पुष्पा, पुष्पा, वाह मारी पुष्पा। अरे, थारी बहन हूँ, कोई पुष्पा कोनी। यूं तो घणी क्या झुकेगा नहीं, ठोक दी तू मारे। पुष्पा, झुकेगा नहीं। ठोकी तो मार दुखेगा नहीं। अरे काई आ जीजी, घणा दिन होया पड़ी है, तू मारे कने आके जावे कने, थारे पीर है, हारे जठे जाणो जठे। क्यों जाऊं रे? जितो थारो घर है नी, उतो मारो घर ही है, ठीक है नी? अबे तू लप लप मत कर। और ना पछे क्यों अठे छाती रांदो मारो कने? पीर हूँ कोनी कई? अठे रह नी कई उगाड़े, मारे रोटियां तू बनावे नहीं, दूध मने पावे नहीं, की केवे है नहीं कोई खाणो पीणो। तू मारी बात हुण, तू मारू लड़ाई करतो ही रहवे, हाँ। मैं तो जा परू। हाँ। लेकिन विन मगिया कने नी, मारे सूट सिलावण वास्ते रख्योड़ा है। मगिया कने सूट, मगिया कने सूट के क्या मिले है तू? क्यों? गेली, वाह, ठीक है, तो कई करनो सूट रो? जा ले रा, और मैं जा परू। ले, लेना, ला पया दे, और क्या? पया दूं? मैं केने पया दूं? मैं थारे घरे 4 दिन मेहमान बणन आई हूँ। तो वो मगियो थारो बाप लागे के यूं ही दे देगी? 4 दिन मेहमान बणन आई। तो तू बहन बेटी ने ड्रेस नी पहरा सके? मार कोनी, वो बहन बेटी ने ड्रेस पहरा पहरा मार खुद रा खाबा उतर गा। कितनी पहरूं? कितनी थार बहन है, एक तो बहन हूँ मैं थारी। अरे मोहल्ला रे माई मने हैंग भाई केवे तो हैंग ने खाबा पहराना पड़े। रुपया थाने और भाई, थाने कोई भाई कोन केवे, थाने नकटो केवे, कामचोर केवे तने। पुष्पा, मारी बात सुन, तू हम घर के जाए बता दे सही। तू पहले मार जा सूट लेना पछे। सूट मार बा मांगन पे है कोन मारे कने, मैं तो खुद देवाळियो होयोड़ो मारे। दूध बंदी करोड़ी है कि नी करोड़ी है? दूध बंदी करोड़ी है। करोड़ी है? हाँ। तो बिना पया आवे था, मारी बात सुन, टाटा, मार दूध लेवणा नहीं है, केड़ो गिराक आवे, तो मस्त गिराक आवे, मारे बहुत ही। ईमानदारी। अच्छी? ईमानदारी। ईमानदारी, ईमानदारी करे तो जान मार सूट लेना जा। मार मैं गिराक ने भगाई दूं ले, मैं बारू ही। मार दूध टाइम आड़ो, सॉरी। सॉरी पुष्पा, मैं तेरा काम नहीं कर सकता, सॉरी। अरे जा। मैं पागलों के मुंह नहीं लगता, थू पुष्पा, थू। आ, बळ गयो, बळ गयो, घरे में, घरे में, भूल गयो पुष्पा। मारू बदतमीजी हूँ बात करी तो थारा तो जोई। हाँ, ठीक है। ले राजा, तू जाने। अरे, हम मार, तू 2 मिनट बैठ जा, मैं मार लिया। पक्का लेना जा। अरे पुष्पा, तेरे लिए, तेरा, तू लेना जाऊँ तो टेंशन मत। हाँ, शिकायत पावणा हूँ करूँ, हूँ तो तेरे। जो जोश में हाथ घाली इसको पानी में। तेरी झलक सुरभि। काई जीजाजी? काई भाई? धोक देऊं? और रे भाई, कुर्सी रे, हाथ री जगह और दे धोक। यूं तो रे, री में बेटा गरम पानी करतो रहिए। काई जीजाजी, कीकर आया? भाई, मैं जीजी लेवन आयो रे। अरे, जीजी तो मारी लागे। हाँ, तो थारी जीजी ने लेवन आयो। अच्छा, यूं हावळ पूरो कोनी। चश्मो नश्मो टेक गयो जीजाजी, आज तो ईमानदारी। मोलो केवे जड़ लागो, जाने। हाँ, वो तो भाई, मैं थारे तंता जीजाजी लागो। हाँ, पी, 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 पी। पी, पी काई है भले? हाँ, मतलब, काई है? पुष्पा ने पावणा लेवणा आया। पी, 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 पी। आई तो थे। काई जीजी हाले कनी है? अरे, थारी है जीजी तो मारी है जीजी। अरे, अरे, भूल में भाई निकल गया बारा, 2-4 महीने अठी है जन भाई, मैं भूल जाऊं देख। हाँ, तो। तो पीने तो कोनी आया हो नी? अब दिन भर में पाए गए। वाह, वाह, हाँ, तो वाह, लड़ी तो मैं बैग वगैरह लेना हूँ, तैयार करो। बैग ले हाल, अटके हाल बापू, मारू रोटी नहीं बनाई दे। अबे तू गयो कि नहीं गयो, मारे सूट लेवने? सूट मैं लिया हमार। कणे लाई? हमार लिया, तू बैग पैक कर। ओ, पावणा। ए, जीजी ने तो ले जाओ, जीजी रो सूट, अन थोर पेटीकोट तो घर पुगाई दो। मैं पेटीकोट कद पहरतो? अरे, यूं नहीं, मैं थोरो कोई आइटम तो नहीं लियो टे। अरे, आइटम तो भेजे को तू थैला में घाल दीजे। हाँ, ठीक है, ते ले जाओ। ला हटके भाई, तू जीजी ने फेंकी तैयार कर रे। अरे भाई, ओ काई मारे पुष्पा हूँ पानो पड़ियो जो पतरा रे मायने मने आए अटकायो है। लो, लो, पावणा आएगी। जीजी। ठीक है, जाओ आप, पाछा मत आई जाओ भगवान आप। सूट लेने आई गो? सूट नहीं लायो मैं। तो मैं कोनी जाऊं। अरे, तो बेटी ले लीजे सूट। बेटी किससे ले लीजे? तू पया दे से मैं लेऊं नहीं। पावणा थे काई काम करो? भाई, मैं तो देख चश्मा री फ्रेमा बनाऊं। तो थे पया कोनी कमाओ? पया कमाऊं पण कोई थार बात है काई? अब आ बहन बेटी जकी थाने घर आई, ये ड्रेस नहीं करा सको। बहन बेटी चक्कर मारी ड्रेस उतर गई, मैं थाने बताऊं नहीं। हाँ, ये तो लेगी, ये तो लेगी मार कनु जको, मैं तो खुद देवा। काई कियो तू? मजाक करूं। साल में एक बार मेलूं मैं इना अठे। हाँ, ठीक है। मैं कोई थारो ड्रेस ही नहीं अरे आओ, मार भाई ने ठोको क्यों थे? Sorry, sorry. हाँ। इने दो थप्पड़ ठोकनी चाहिए। हाँ, जा, यूं कोई करे, दो ही जना कहीं लेन चलिया। हाँ, पहली मंडे। हाँ, ते लियो, लेन पाछे। मैं थारे नाम रो बेट उधार रखा ना हूँ, ध्यान रखजे। हाँ, ठीक है। दे दीजिए बेटा, टेम माथे हो भी ने भैंस वाली ने। ठीक है। हाँ, जाओ कटे, पाछा आओ, इनको रुपया लो ने। हाँ, ये बात अच्छी। ठीक है, तो मारो, एकर तो मारो, मारो दूध तू तो मैं नहीं कहाँ नहीं जावे। अरे, दूध रो काम है, मारा गिराक उनाला है दूध रा। तू चाय तो पाई दे जीजो सा ने। जीजो सा चाय पियो। आओ जीजो सा, अरे, मैं नहीं, नहीं, मैं जीजो सा। नहीं, नहीं, आओ तो जीजो सा चाय पाऊं। हाल नी आयो पपियो। दो, दो, दो। निकालने में टाइम लागे थोड़ा, समझ में आई नहीं। तो मोड़ो की कीकर आवे यार? मोड़ो तो भाई भैं रो मूड वे जण दूध देवे कोई, यूं थोड़ी है कि टाइम हो तो बेबा दे। मूड माथे भी हुए कई? हाँ, मारी बात सुन। हाँ। काले जो टाइम माथे कोनी आई। यार, मारा दादा मने हाका करिया। काई कहो दादा? मोड़ी कीकर आई? दो एक साल री बड़ बात है भाई, दो एक साल तो थने टेंशन झेलनी पड़ी, 2 साल पछे दादो ठंडो हो जाई। हाँ, काई कहो? मैं कियो के ना मैं ऊभी रहन दूध कढाऊं। अच्छा, यूं? तू सही कहे। ओ, मने लागे कोई आ गयो है, हाँ, फाटक में। डोकरा जेड़ो लागे। ओ, थारो दादो तो कोनी कठे? भैया। हाँ। बे, ओ, दादो है कई? चुप रह, तू मारी बात सुन, चुप। दूध, दूध, पपिया, रुक जा, रुक जा, बंदी थारे हाथ में राख, खावा में गिरे कर। पपिया, दूध, दूध डाले नी पपिया? हाँ, दूध आ रहा है, बस दूध डाल रहा हूँ। अरे बेटा, थने कितनी देर हो गई है, तू कई दूध लेवण आई है, कई हो कई भाई? राम राम दादा। हाँ, जीवतो रे। सकल तो कोनी थारा धोक आवे जेड़ा। हाँ, आज आप कीकर पधारिया? टांगा हूँ। ओ, टांगा हूँ। उतरी है आपरी? नहीं, किराया में तो लावे के तू। ओ, ठीक है। मैं आई थी ना दादू, थे क्यां ने आया फिलहाल रे? आपरी पोती दूध जेड़ी जेड़ी है। नहीं, मतलब दूध लेवण आवे जेड़ी है, यूं कहूँ। थोड़ो ध्यान कोनी है कि मारे चाय रो टाइम होयो, टाइम माथे हूँ। मैं इने कियो, घाल्यो ही कोनी। दूध रो दादो सा, हमें टाइम होय जण मैं कियो तू 10 मिनट बैठी रहे, हते ठोक। तो 10 मिनट पहले की बोले, हते ही ठोक। 10 मिनट बाद में जी, चाल। ना, नहीं, नहीं, छो बैठी छो, 10 एक मिनट दूध काढ़ी मैं भेज दूँ। मैं इने भेज दूँ, मैं बैठ जाऊँ थारे कने। नहीं दादा, थे बूढ़ा हो, नहीं थे मैं बूढ़ा हो। बूढ़ा हो तो काल परसों के तो दादा शमशान में जान सो जाओ। हाँ, सो जाओ तो कई है। हाँ। मारी बात सुन, चाल। ओ फालतू लपो गए रे भाई, पूरी तो पेट ही खराब है। अरे, यूं नहीं, दूध निकालो ना, मारे देवण आले ना थोड़ी देर। यार, निकाल। अरे, मारे देवा, मारे। तो थारी भैंस हटाई है, तू जाए? मैं जाऊं, भैंस कन जाऊं। जावे के नहीं? जाए ना। तो करियो वजन, खोटो वजन। जा। आप जाओ। अब मारी बात सुन, मैं जा रही हूँ, जल्दी आ जाइए। हाँ, चाय पीनी है, फटाफट आ। दादो। तो तू इतनी देर पहले क्यों आई गेली? ए ले, मराई दे, इन टाइम नहीं जाणो, जीजी ने पावणा ने इन टाइम आणो। अरे यार, तो क्या? कोई आदमी मिनख कोई चोखी बात कर ले। पगे मत लाग दे। तो केला था। हाँ, जीजी आई गई कई तू लेन? हाँ, मैं आई गई। जीजा जी पेटीकोट ले आई। अरे, जो भी लावणो लेन आई गई कई? तू खुद पहन ले पेटीकोट, तने शौक कर लो है। मैं जीजी थारे बैग एक पैक कर दियो, तू वटू ले बैग ने पीर हो जा, टाइम माथे पावणा ले दे तने टाइम माथे। ते जाओ, और ते नजर टेढ़ी मत घुमाओ, ते जाओ, बैग ले रहा हूँ, जाओ। आ गिराक है, दूध री गिराक है। मारे नहीं, नहीं, आ मारी बंदी है। मतलब, मारे अठे दूध री बंदी नहीं है। पपिया, तू चुप रह। ते जाओ, बैग ले रहा हूँ, जाओ। हाँ, बैग ले रहा हूँ, बस कई मोल पूछूं। पुष्पा, पावणा झुके घणा है। पावणे किनु पड़िया, मारू पड़िया, झुकी खरी। ओ जीजी, मांय जा, मैं थोड़ा 2 मिनट कोई गिराक को बात करूँ, हिसाब करूँ। अरे, रहण दे। और तू दूध लेवण आई है नी, तो दूध लेन जा अपनी पाछी। कीकर बात कर रही है मामा? मुंडा हूँ, मुंडा बात करूँ, जा निकल। और बोल, थारे ननद जेड़ी लागे गेली। ननद जेड़ी है ना, जेड़ी मैं चुप हूँ, ठीक है? कौन है ननद? मतलब, कौन है? हाँ, है कौन? हाँ, इसका नाम है बेबो। हाँ, घणी फूट रे तू, तो घर जा बेबो। अरे, कई मार बंदी तोड़ावे जीजी तू। बेबो, तू जा, अरे, कई घर जा, 2-3 दिन तू तो जात रही, मारे तो मैं दूध रो धंधो है, जको तो अच्छा, जाणे तू मने घर भेजणी चावे यूं। हाँ। मम्मी पापा बाहर गए उड़ा दिन, मतलब और नहीं है कि तू लारे एक गुल खिलावे। आ, गुल कौन खिलावे? गुल कौन खिला रही है? कितनी बात कर रही है माऊ? मैं तो तो आ रही है नहीं, तू जा दूध लेन जा निकल। अरे, इन माथा वाली प्रॉब्लम है, हली तेज में बोले ना, चक्कर आवे। अरे, चक्कर दिखे है, भी ना आवे चुकी। हूँ मरो कनी, बस और सामान लेन घर जाओ ने आप क्यों? अच्छा, तो उन काल परसों आयोड़ी छोरी खातर तू मने घरू बाहर काढे थार बहन ने? अरे। ब्लैकमेल करी देख। अरे जीजी, ऐसी बात नहीं है। थन काई ब्लैकमेल करी भाई, तू है लायक जब थन ब्लैकमेल करूँ। आगे छोटू, निकल मार भाई कनी बैठ। अरे मैं तेरे में दूध दे। अरे देख, मैं बेइज्जती नहीं सहन करूँगा। अरे तू कर, आज थार बाप आ जा, नहीं तो करनी है। ले ला बनी। आज मरो तो दूध दे दो, आज ले दो। अरे तो हाथ पकड़े नहीं ले। अरे दूध दे ना, दूध ले, मरे कन भैं कई रे, भैं रो दूध देऊं तने। नहीं तो नाम मत हैंग रखू रे पपिया, तू केड़ो है जको मारू छोने कोनी है। देवे लाइयो दूध। मैं छोरी ने घरू भगान रहा हूँ, नहीं तो मैं ही कोन जाऊँ घरू। ए कई करे हाले तक मैंने? मैं राते री रोटी आन पड़ी जो थैली में तो नहीं घालन दूंगा। कई नहीं, वो पुरानी आदत जावे कोनी है, भूख मरी हो रही। ए भाई, हाल, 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 घणा दिन हुया है। कई घालियो इतो? वो मैं पूछूं थाने, कई घालियो इतो? तू घालियो बापजी, मैं थोड़ी घालियो। अच्छा यूं, तो थाने इतने टाइम कीकर लागी? टाइम लागी, मैं हमारे घर में और के लियो तो नहीं है। मैं तो कोन लियो, है तो की नहीं लियो नी। मारे बहुत चिड़नो है। अरे सूटां रे चक्कर में मारा धंधा रेस दे। थारी नियत केड़ी, मन ठा कोन गई। मैं तो वो के जो राते बचोड़ी रोटी लेन घाल दियो, घाली कोनी मांयने? नहीं घाली भाई तो। हाले नी हमें। हाँ, हालो, मरो। अरे, एक थोड़ी घाटी चा री बोतल तो भर ले। अरे, हाल जो नी है, धापी कोनी थाने कई हाले तक। पर मां यूं कीकर बात करी पप्या? अरे, छो करे, बा पुष्पा है, विने री घणी आवे मारे बात। क्या पछे मां की क्या बणी? हाँ, तो दूजी जगह रेवां, आपां कोई अठे थोड़ी रेवां। सच्ची? हाँ, हम दो जणा दूजी जगह रेवां। बाहर कहीं? बात तू छोड़, दूजी चीज छोड़। हमारे भाई बात निकलण वाला ही है तो। हमारे भाई। हाँ, ठीक है, पावणा। एकला जाओ, जीजी ने कोनी ले जाओ। हाँ, जीजी। मैं थोड़ी देर अभी दूध निकालेंगे। फोटा नोटा घणा है जको इनके नखाई दूं मैं कि मम्मी अठे है कोनी। फोटा नाखे कई? हाँ, फोटा नाखे, इन मुंडो देख, देख लागे कोनी। यो नहीं। मतलब आपकी मम्मी जी मुझे बोल के गए थे। हाँ, छोरा ध्यान राख दे, मारो क्या नहीं। कोने, मने लागे वो ब्याव तो बेगो ही मंडतो दिखे। भाई, तो और ब्याव मारे भाई हाथे। हाँ। कई पप्पे मैटर कई, मैटर कई। अरे, के कोनी, केवल फोटो नाखण वास्ते लायोड़ी जीजी ने। एक मिनट, इनो ब्याव ही नी ना, तो मतलब इनो मतलब कई है? अरे। कई ब्याव रे लायक कोनी कई था? अरे। नहीं, तू फोटा नाखण लायक ही है। अरे बाप, माफ कर। ना, ना, मैं कहूँ भाई, अठे रह जावां, क्यों 2-4 दिन मंडण वालो ब्याव तो। ओ, पावणा थे चुप रहो, 2 मिनट, 2 मिनट बात करे पावणा। अच्छा, ब्याव करनो है। अरे नहीं, फोटो नाखण लायोड़ी है, हाँ। जीजी, फोटो नाखण लायोड़ी है। तो फोटो नाखे कन तो तू हंसे क्यों करे? ले वाह, तू। अरे पप्या, तू हावळ हावळ रह जा। मैं फोन करियो मम्मी पापा ने, सिर्फ 2 घंटा हूँ आवे, 2 घंटा तू हावळ रह जा। 2 घंटा तो मारे घणे, 2 घंटा तो मारे घणे। कई, कई? फोटो नखा दूं, फोटो नखा दूं मैं। हाँ, चल पप्या। ले, हाँ। और तू कई करी आई हूँ? फोटो नखणा, फोटो ले, बच्चन बड़े कन फोटो। बाला जी, मैं फोटो। कई है थाने, कई है फोटो? अरे, अरे। अरे बात सुन, 2-4 दिन बाद क्यों हाले? भाड़ो ही लगाए तो। तो भाड़ो लगाए तो थे चुपचाप हाल जो मंडा है तो खाओ। भाई, मैं भी सिचुएशन नु कहूं। केड़ी सिचुएशन? के दोनां रो मामलो ब्याव तो बेगो ही मंडी। हाँ। लप लप मत करो, बिन छोरी और मारे भाई पपिया रो ब्याव करा दूं। तो चुपचाप हालो। ए फूट।